चप्पल ऊपर सीधा बोरा ऊपर रख देना। अरे जा ना, कोई नहीं फंसता है बैठे। वाह, मोर के 1500 जूता है वो। हाँ, तो हो गया ना, कोई नहीं फंसता है तरफ से। कोई भरोसा नहीं दीदी, भसका घलोक लेते हैं। हाँ भाई सुन ना, सामान लेके पहुंच और बंदे लोग को भी कॉल कर दे। बोल दे गाइस। ओ गाइस। हमर गांव निकले शोभा यात्रा, जो कि देखा तो अभी शोभा यात्रा ला। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मोर नवा वीडियो में अभी स्वागत हे। मोर चश्मा कैसे दिखत तेल बताहू। चश्मा देख के हाँसत हू आप मन ह। बट हमन जात हन आज घूमे ला। कहाँ जात हन? श्री गोगड़ी। त आज महाशिवरात्रि, महाशिवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं। अब हमन जात हन उही उपलक्ष्य में श्री गोगड़ी। और श्री गोगड़ी कौन कौन जाथे तेल दिखात हूँ। हमर गड्डा के साथ हमन जात हे, वहाँ दे अभी आगू में, ओकरे मन कर जाके दिखात हूँ। ये दे, अतके झन टूरा जाथे, देख कौन कौन जाथे। पिंटू पांड़े, करिया भाई, सागर भाई, कमल भाई। चल आधा बीच में चलाना थे। चल निकाल रे। वाह, सीट तो एक नंबर गद्दा हे रे कर रे। त हमन निकल गए हैं ना। कहाँ जात हन रे? जेवरा साइड। जेवरा घुमत घुमत जाबो। पाड़े। हमन आहन जेवरा, जेवरा में आज निकलही, काली निकलही यात्रा निकलही, शोभा यात्रा। ये महाशिवरात्रि के उपलक्ष्य में अंकित धुमाल। देखा, जस्ट आगे में अभी अंकित धुमाल। ये दे आगे में अंकित धुमाल हवे। सारथी वारथी लगे हे, बाजा घलोक हे। रात अभी सारथी हे। शंकर भगवान में जात हन, चल चलथन। जेवरा के शीतला मंदिर में आज निकाली शोभा यात्रा। जहाँ जाबे वहाँ देखबे। जेवरा के तरिया। अरे जेवरा के शीतला तरिया। अउ एती हे शिव भगवान जी, खाना न रंधात हे। एती हे शिव भगवान। ये दे, जूम करके दिखाया हूँ आगू में। चल, चलो। ये हरे जेवरा के शिव भगवान जो कि एक नंबर दिखे। अब जात हन पेट्रोल टंकी, पेट्रोल भराबो। अउ डलाथे पेट्रोल के, 150 पेट्रोल डलाथे दिखे। एक फोन आथे, काटत। भरात रहे हमन पेट्रोल वेट्रोल, अब जात हन पूरा मन कर, कहाँ का चांदूर के रोड में हम पहुँचे। 60 के ऊपर नहीं लगे गाड़ी है ना। चल, इतना मन तो मिल गए थे, अभी वहाँ दुकान में रुकी हूँ। 8 बजे, ऊपर अभी। वहाँ दे अभी बेटा मन। लेकिन एक सेकंड। बे, देख के अनदेखा कर पाड़े है बे, पाड़े अनदेखा करता है बे। मिलता सीधा आगे में। बे, कुछ बोलना चाहते? जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। तब मिलता संगवारी आगे में, आगे में सीधा रोड में। तो गाइस, नमन के मोबाइल में अभी धरे हों, भीड़ बहुत ज़्यादा है। सबका पूरा भीड़ दिखा दे वहाँ दे। पूरा भीड़ ही भीड़ है सब तरफ। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए श्री कोकड़ी, और श्री कोकड़ी तो कई खाके भीड़ नाइट टाइम में लगिस हे। भीड़ में फंस गे रहेन, आ नहीं सकत हे। गाड़ी वाला पार्किंग कर दे। एक गाड़ी हे, कमल के गाड़ी, एक खड़े, एक ठन ओदे, अउ एक ठन मारुति खड़े, एक ठन गाड़ी हे। अउ ये दीदी निकाला टीवीएस। फोटो वोटो खींच लेथन पर्ची ला। खींच लेना हवे। पर्ची के फोटो खींचत हे मन ह। भाई खतरनाक भीड़ हे इहाँ तो। पार्किंग में जाथन, तिहाँ नहीं लगाना हे पार्किंग, ऐसे किधर जा, दूसरा में जा, फिर दूसरा, तीसरा, चौथा मिलिस सीधा पार्किंग। अउ गाड़ी चलात हन, तब बनाए नहीं हो वीडियो, अभी बनात हूँ, दिखात हूँ अभी। अब कतेक भीड़ हे सिर्फ ओकरे तेला पार्किंग बर दिक्कत हे, आगे जा दिखात हूँ। यार पार्किंग जो तो कचाकच भरा हे पार्किंग, वो आगे वाला भी पार्किंग में वहाँ धूम भरा हे। अब ये जाबो वही साइड तो दिखात हो आप मन ला। आगे में देखो। मन जान संगवारी मेला के अंदर में, मेला हे जे आइच गे हे ना मन, घुसर गे हे, आधा बीच में आ गे मेला के। हमन देखबो अउ जाबो। अउ खाबो ते नहीं खान पता नहीं हे अभी। खाबो अउ फिर जाबो। हाँ। नहीं आना। अब आगे नहीं बोल सकते। नदिया में पहुंच गए ना, नदिया देखात हूँ। पानी माता के घेर दे नदिया लेके। पिछला छेका मार दे। अउ हरे नदिया। आवाज अच्छा से क्लियर नहीं आती, काबर मेला में हूँ मैं अभी। किच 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 का आवाज, किड़ी बिड़ी। वहाँ ड्रोन घलोक उड़त रे। वहाँ ते ड्रोन। ए, तो संतरा वंतरा, नरियर भी बेचात हे। कहाँ हे रे? पिंटू के में तो लगाथे का? ये में तो लगाथे। आओ ना तरे। चश्मा लगाओ तो ठीक करे। कहाँ मिठाई खाबो रे? ए दे लगा हे ओकर दुकान। पिंटू जीजा मन ये दुकान लगाथे, देखा सभी कर दुकान हे। ये ही ट्रक हरे, ये ही ट्रक जीजा के दुकान हरे। ये दे वाला दुकान हरे। इंचल हे, चलन देख। ये दे पिंटू जीजा के दुकान जात हन। वाह, हाँ, बैठो, बैठो। चिल्हर दे, चिल्हर दे। तुमन अरे नहीं बैठना हे का? बैठो, बैठ ले, नाश्ता कर ले रे। चला ना, पानी पीबो रे। जान बैठो ना। हाओ। आती बैठे, आहा दे। अब काम धाम चलत हे। ये भांची। हे, ते का करत हस? बूता करिया बन गे गा, ये मांजा धोवत हे। ना ओ, मांजत हस का? आओ ना रे। बोला, कहा तो बूता करिया बन गे, मांजा तो ना, मांजत हस नहीं? ये भांची। पानी पीथन ना, प्यास लगत। ए, पानी मन जात हे ना मेला डहन। अब ए डहन दिखत कांदा, ए देख कांदा। ए डहन दिखत भुजिया। बस इतना सस्ता हे कांदा हे। कांदा सस्ता कर देस रे, हो गया। 50 रुपये किलो। क्या सस्ता है? रास्ता खुला है यार, रास्ता बंद नहीं है। बैंक से जान देखते तब जल्दी पहुंच गए। जान दे, जान दे। ओ गाइस, ओ गाइस, बोल दे गाइस। एती के नारियल वारियल। पांच ठन नरियर देखे हे। त ते काबर किथस नहीं आय, नहीं आय किथे? अब केर पाइस त? ले, जल्दी जाओ, जल्दी जाओ। नहीं, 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 नहीं। पाँच-पाँच ठन तो लेथन ओ दाई। ते दे नारियल। अउ देना था वो, अउ। के ठन हो? 30, 20 रुपया। एक, दू, तीन, चार, पाँच, अउ बीसेच रुपया हे। त बीसेच रुपया हे मोर कर। ये बीसेच रुपया हे। ठीक हे ना, वो दाई ले ना। 5 रुपया बस तो कम करे हन। ए वीडियो ला हाय करता, तोर दुकान में आही, तोर दुकान में ना हो, अउ नरियल लेवइया आही अपन। चलो। अंदर डाल रख दे। मोर छोरी मत। ए, इही में रखत हन चप्पल। चप्पल ऊपर सीधा बोरा ऊपर रख देना। अरे जा ना, कोई नहीं फंसता बैठे। वाह, मोर के 1500 जूता हे वो। हाँ, तो हो गया, कोई नहीं फंसता है तरफ से। कोई भरोसा नहीं दीदी, बस का घलोक लेते हैं। रख दे नो। अब जाते ना मंदिर के अंदर। कहाँ मोर नरियल हे? कोन ला देव रे? चल वापस। चल मंदिर अंदर जाते ना, मंदिर के सीन देखा। मंदिर के अंदर जात ना। ए, लड़की वाला कई भीड़ हे। हमर डान खाली हे, लड़की डान भीड़ हे। हाँ, सुपर भीड़ हे डान तो। त संगवारी हो, हमन आ गे हन दर्शन वर्शन करके। बिक्कट भीड़ हे करंट टाइप के, खतरनाक भीड़ हे। अउ ये दे अगरबत्ती जलात हे, अगरबत्ती धर के आगे नारियल चढ़ा। नहीं, भीड़ इसकी वीडियो च नहीं बना, बिक्कट भीड़ हे, मोबाइल घलो गिर गे, बनाए बाहर पराग बनात हे, अगरबत्ती जलात हे। जय भगवान। चप्पल पहन के भैया, कैसे लगिस? कितना भीड़ इस बता, कितना भीड़ इस अभी गेस अंदर में ते? वही दर्शन के नहीं होइस, वही दर्शन होइस। तो काम आनो काम ना माने इस बताबे, का मांगे भगवान कर बताबे, का मांगे? बस इसने के है। चलो। चलो। आओ। संगवारी के जूता तो पहन के आ गए। कहीं खाली टांग दे, दीदी भैया का आथे। आज कहीं खाली टांग दे रे गुल्ला। चर्चा ले रे। खाली टांग दे बैग मार ला। 50 में चार राउंड बस घुमाइस हे, चार पे छः। मजा नहीं आया। खा लेबो 50 के, लेकिन झूला नहीं। 50 के खाबो छक डरबो। अउ ए डान घलो कह दे, एक आज ना बोले जाए इसको रे। टिड़ी नीड़ी। ड्रैगन के छोटे भाई झुन्ना। हैं? ये फेंकाए वाला। एक ये मिक्की माउस घलो खेदे। अउ एक गुल्फी वाला। अब एती चलना एक का नाम बता। अउ ये दे डाने ड्रैगन अभी चालू होवत हे। भाई, चालू होते छे हे। हाँ, कैमरामैन है। चल, तू जान दे। अउ आगू आगू घूमथन, अभी का का देखे ल मिलथे ते। आप कंझट हे यहाँ तो। चलो बे, कुछ खाथन बे हमन अभी। का खाबो? ए डहन बिकत मोमोस। मोमोस में टूरी मन के राज रहिथे पूरा। दे रे, चिल्लर ला धरे से रे। हाँ, वो दे दी। आगू नहीं दिस का, अभी 5 बजे दिस एकर अभी। चल, कमा ली 6 रुपया। ये कोई तरीका है भीख मांगने का? मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ। कैसा लगा मेरा मजाक? अरे लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर दे। बुला ना तो बुला, बुला। किसको बुलाना है तो बुला। पिंटू के जीजा के होटल में। ए दे। तो का नाम है? हाँ। ए डिम। पिंटू के भांची ही है। अब्बड़ होही ते आथे टूरी ह। वाह, उदा दद्दा। हाव। तो संगवारी, हमन आ गेन अभी मेला ले पार्किंग में, पार्किंग जहाँ रखे रहे वहाँ, और दिनचा रखे रहे पार्किंग में। हम मेला तो घूम के आ गेन, अब सीधा घर से निकलबो। हमारे गाँव भी अभी जेवना भी सोया तरह खाए, अभी मुँह काला बांधत बेटा। अब अंकित वहाँ लगे हे, तो ओला देखबो अभी जाके। अब ये दे हमन गाड़ी के पर्ची कटात हो अभी। कहाँ दुए ठन तो पर्ची है बे? देख ठन पर्ची दे। ये दे तीन ठन गाड़ी के। हाँ, रुक जाओ, मिला। तीन गाड़ी है का? एक, दो, तीन। ये 5297 आए। हाँ, ये ठीक है। चल। ये दे, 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 दे। 60 रुपये हो गए। ठीक है भैया। चल। हो गए संगवारी, नंबर वंबर सब मिल गए। अब गाड़ी भी निकल गए। अब जात हन सीधा घर। ये दो दो सीट आने, एक ठन गाड़ी में दो झन, एक ठन में दो झन, ये दे। कमल। दो दो झन आहन। हाव, हाव। रुक जा, चश्मा ल मांगत हे। रुक जा, सागर भाई ले दे चश्मा, ओकरे चश्मा रे दे। जय जोहार संगवारी हो, मैं हरों नमन, चश्मा पहनना बोले हे ने रिसे, मजबूरी रिसे। वीडियो बनाते सब भयंकर देखती कि चश्मा पहन के आते हैं। हाँ। मैं हरों डॉली और यार मोर सहेली खुशी, वो मन आज वीडियो बनाए बर। हाँ। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। धुर्रा, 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 सबो डहान। बिक्कट भीड़ हे का आज? धुर्रा ले ज्यादा, अरे धुर्रा की तो भीड़ ले ज्यादा धुर्रा हे। चलो, मजा तइसे। मोर गाँव में दूसरइया साल हे। ओ साल घलो का आबो। कइसे रे? दूसरा डाहन जाबो, अउ एक आज। संगवारी हो, सीधा मिलथन आगे में। सर्विस के नाम सीधा जेवरा में। अब जेवरा में लगे धुमाल। धुमाल लेके जाबो ना रे। कैसे बजाते? ए बाबा, आराम से गा। चलो, मिलथन संगवारी सीधा आगे में। त संगवारी, हमन पहुंच गए अभी हमर गांव में, जो कि जाना तो सिरसा। हमर गांव में निकले शोभा यात्रा, जो कि देखा तो अभी शोभा यात्रा ला। संगवारी हो, मैं पहुँच गया अभी घर में। अउ वीडियो मन ला देखेच हो आप मन, कैसे लगिस होही, कैसे लगिस ते कमेंट करके बताहू। अउ शेयर, लाइक, सब्सक्राइब जरूर करहू। अउ नवा वीडियो बर आप मन जानत हो का कर सकथो, बस एक ठो सब्सक्राइब कर सकथो आप मन ह, वो ले बहुत जरूरी है। अउ आप मन ला वीडियो बहुत पसंद आइस होही त लाइक, शेयर, कमेंट जरूर करहू, शेयर भी करहू। अउ मिलथन फिर अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़।